हमर छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर। अउ आज रायपुर में अतका बड़े घटना होए हे, जेला आप देखत हव। आज ये वीआईपी चौक हे, ये मेर ले एयरपोर्ट जाथे अउ बड़े-बड़े वीआईपी मन एमेर निकलथे। लेकिन यही वीआईपी चौक में हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति लगे रहिसे। ये छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला, मुड़ी ला तोड़ दे हे, हाथों ल तोड़ दे हे अउ फेंक दे हे। अब ये घटना ह 23 तारीख के, आज 26 तारीख हो जाथे, 23 तारीख के घटना हे, 24 तारीख के पेपर में आगे, तभो ला प्रशासन ह मौन बैठे रहिसे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह आइस हवय, तब कहीं जाके प्रशासन ह, पुलिस प्रशासन ह जागे हे। एसडीएम, तहसीलदार सूते रहिस, ते मन जागे हे। अउ जब महतारी मूर्ति ला लेके में प्रदर्शन करिस हे, जब बैठिस हे, तब कहीं जाके मन आइस हे। अउ आए पर हमर जतका संगठन के आ रहिस प्रदेश के अउ रायपुर शहर के, सब झन ला पुलिस गाड़ी में भर के लेगे रहिस हे कहाँ? जेल। अउ आज फिर लान के मन छोड़े हे। अउ आप ला बताना चाहत हूँ, ये रायपुर के राजधानी हे। आप देख सकत हव वीआईपी चौक में ये छत्तीसगढ़ महतारी मूर्ति लगे रहिस हे। अउ ये चौक के एमा बड़े-बड़े वीआईपी गुजरथे। अउ देखा, एमा सीसीटीवी कैमरा लगे हे। सीसीटीवी कैमरा ह चारों डहर लगे हुए सिग्नल मन में। त का सीसीटीवी कैमरा ला काबर लगा हे? अउ बतावत हे, 23 तारीख के घटना 26 तारीख हो गया, अभी तक अपराधी के पता नहीं है। 3 दिन में वीडियो रिकॉर्ड नहीं निकाल सकत हे, लेकिन यही बेर कोनो छत्तीसगढ़िया भाई गुजरथे, तीन सवारी गुजरे, बिना हेलमेट के गुजरे, तो ऑनलाइन चालान ह तुरंत पहुंच जाथे। ततका बर एकर मन के सीसीटीवी कैमरा काम करथे, लेकिन अतका बड़ घटना होए, एकर मन के सीसीटीवी कैमरा काम नहीं करत हे। तो कहीं न कहीं सत्ता सरकार के संरक्षण हे अउ जेन भी दोगलई करे हे, ओला छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी नहीं छोड़े। अउ बताना चाहत हूँ, जेन सरकार में बैठे हे, डबल ट्रिपल इंजन के सरकार ह किथे कि हमन ह हिंदू राष्ट्र बनाबो, हमन ह हिंदुत्व के सरकार हन, सनातन के सरकार हन, लेकिन कहाँ गए मन सनातन? भारत माता जैसे हे, ओसने छत्तीसगढ़ महतारी हे, लेकिन एक झन पार्षद, महापौर, विधायक, सांसद, मंत्री नहीं आए। अउ छत्तीसगढ़ के राजधानी में इही मन रहिथे, जगह जगह में बंगला हे, 24 घंटा मन गुजरत हे, लेकिन एक झन झांके बर नहीं आवत हे। अउ दोनों राष्ट्रीय राजनीति में जुड़े छत्तीसगढ़िया मन ह, जेन ह छत्तीसगढ़ महतारी के नाम में वोट ला मांगथे, बड़े बड़े मंत्री नेता बनथे, मैं छत्तीसगढ़ के बेटा हूँ, मैं छत्तीसगढ़िया बेटा हूँ, अउ जतका नेता मंत्री हे, ओमन कहाँ गए? काबर नहीं आवत हे? तो चेतावनी देवत हन, अगर ए मन ह जल्द से जल्द ओला सबूत के रूप में नहीं पकड़ही, ओकर ऊपर बड़ा कार्रवाई नहीं करही, तो अवइया समय में हमर प्रदेश के मुखिया मन बोल दे हे, बड़े कार्यक्रम होही, बड़े आंदोलन होही, जेकर जवाबदारी शासन अउ प्रशासन के होही। जोहार छत्तीसगढ़। यहाँ 26 तारीख के जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना